नमस्कार। आई भैया रउआ सभे के बीच में एक अग्निवीर योजना पर गीत गावल चाहतनी। अगर रउआ सभे के अच्छा लगे तो लाइक करब, कमेंट करब और शेयर जरूर करब। कैसे बा? अरे देश में मचल बा बवाल, काहे उठता सवाल। देश में मचल बा बवाल, काहे उठता सवाल। का होई फ्यूचर देश में बेरोजगारी के? का होई फ्यूचर देश में बेरोजगारी के? देख नेताजी के कलकारी के। देख नेताजी के कलकारी के। सेना में भर्ती हुई हैं अब संविदा पर जवान हो, संविदा पर जवान। यही से चिंता में बाड़े देश के नौजवान हो, देश के नौजवान। सेना में भर्ती हुई हैं अब संविदा पर जवान हो, संविदा पर जवान। यही से चिंता में बाड़े देश के नौजवान हो, देश के नौजवान। अरे अब का होई नौकरी सरकारी के? का होई अब नौकरी सरकारी के? देख नेताजी के कहलकारी के। देख नेताजी के कहलकारी के। अग्निवीर योजना से देश में मच रहल बवाल हो, मच रहल बवाल। जे सेना के सपना सजवले भइल बा बुरा हाल हो, उनकर भइल बा बुरा हाल। अग्निवीर योजना से देश में मच रहल बवाल हो, मच रहल बवाल। जे सेना के सपना सजवले भइल बा बुरा हाल हो, उनकर भइल बा बुरा हाल। अरे 4 साल के नौकरी करी हैं, 4 साल के नौकरी करी हैं, फिर नौकरी मिली दरबारी के। देख